नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। त आज हम लेके आइल बानी रात के बचल चावल से बहुत ही मज़ेदार और टेस्टी नाश्ता के रेसिपी। तो चलिए फ्रेंड्स, आज के मज़ेदार रेसिपी देख लिहल जा। तो ई बासी चावल हटे, आप लोग देख सकेनी जा। अब का कइल जी कि एगो मिक्सी जार लिहल जी और सारा चावल के मिक्सी जार में निकाल लिहल जाई। तो देख सकेनी जा सारा चावल के हम मिक्सी जार में निकाल लेतनी। अब एके का कइल जी कि 1 चम्मच एमे हमनी के बेसन डाल दिहल जाई। तो एइजा हम 1 चम्मच बेसन डाल देतनी। तो थोड़ा-सा और बेसन डाल देतनी, मतलब कि 1.5 चम्मच के करीब एइजा हम बेसन डाल देले बानी। अब एइजा हम डाल देतनी चावल के आटा। एइजा आप लोग सूजी भी डाल सकेनी जा। अब थोड़ा-सा पानी डाल दिहल जाई और पानी डाल के बढ़िया से के पीस लिहल जाई। तो देख सकेनी जा कि बढ़िया से हम पीस लेले बानी। एगो बर्तन में निकाल लिहल जा। तो सारा हमनी के पेस्ट के एगो बर्तन में निकाल लिहल जा। तो जब हम सारा पेस्ट के एगो बर्तन में निकाल लेले बानी, देख सकेनी जा आप लोग। अब एइजा हमनी के डाल देली थोड़ा-सा नींबू। तो एइजा नींबू निचोड़ के थोड़ा-सा डाल दिहल जाई। तो देख सकेनी जा सारा नींबू हम डाल देले बानी। अब एइजा हमनी के डालल जी 1 चुटकी हल्दी। तो थोड़ा-सा हल्दी डाले के बाद, ज़्यादा नइखे डाले के, और थोड़ा-सा नमक डाल देवे के बाटे और दोनों के बढ़िया से मिला लेवे के बाटे और मिला के अच्छा तरीके से फेंट लेवे के बाटे। तो देख सकेनी जा हम कैसे फेंटतानी, एक ही साइड में के बढ़िया से घुमा के फेंट लेव जा फ्रेंड्स। तो ये देखी जा बढ़िया से हम चम्मच की मदद से के फेंट लेतनी। आप लोग भी अच्छा से हाथ से भी फेंट सकेनी जा। थोड़ा-सा पानी हम और डाल देतनी, थोड़ा कम लागता तो ए वजह से थोड़ा-सा पानी हम और डाल देले बानी और एके थोड़ा-सा पतला कर लिहल जी। तो देख सकेनी जा हमनी के बैटर एकदम से तैयार हो गइल बा फ्रेंड्स। यही तरीका के हमनी के पेस्ट चाही। तो ये देखी, ना ही गाढ़ा बाटे और ना ही पतला बाटे, यही तरीका के हमनी के एइजा पेस्ट तैयार करे के बाटे। अब एइजा लिहल जी इनो और इनो डाल दिहल जी एमे। तो 1 चम्मच के करीब हमनी के इनो डाल दिहल जी। आप लोग एइजा सोडा भी डाल सकेनी जा, खाए वाला जौन मीठा सोडा आवेला वो भी डाल सकेनी जा इनो के जगह पे। थोड़ा-सा पानी डाल दिहल जी और बढ़िया से एकरा के फेंट लिहल जी। तो सारा इनो के चावल के साथ अच्छा तरीके से फेंट लिहल जा। तो देख सकेनी जा फेंट लेले बानी। ए तरीके से आप लोग भी फेंट लेव जा। बढ़िया से के मिला लेवे के बा फ्रेंड्स एही तरीके से। तो ये देखिए कितना बढ़िया गाढ़ा हमनी के पेस्ट तैयार हो गइल बा। यही तरीके के पेस्ट रखे के बा और इससे ज़्यादा हमनी के पतला नइखे करे के। देख सकेनी जा एकदम यही तरीके के पेस्ट तैयार करब जा। तो हमनी के जब पेस्ट तैयार हो चुकल बाटे, अब एइजा का कइल जी कि एगो लिहल जी टिफ़िन बॉक्स। तो एइजा हम टिफ़िन बॉक्स में पहले से ही तेल लगा लेले बानी। आप लोग देख सकेनी जा, बटर पेपर भी लगा सकेनी जा आप लोग। तो हम थोड़ा-सा बटर पेपर भी लगा देले बानी। अब का कइल जी सारा चीज़ के हमनी के निकाल दिहल जी, मतलब सारा पेस्ट के हमनी के टिफ़िन बॉक्स में निकाल लिहल जी। कोनो दूसर बर्तन भी ले सकेनी जा आप लोग। हम पहले से ही एगो बर्तन में पानी गरम करे खातिर रख देले रहनी है। हल्का गुनगुना गरम हो चुकल बा। एगो कटोरी रख दिहल जी। ऊपर से ही पेस्ट के एमे डाल दिहल जाई। अब का कइल जी कि ढक्कन से एकरा के ढक दिहल जाई। आप लोग कढ़ाई में भी बना सकेनी जा। तो एइजा हम पतीला में बनावतनी। अब का कइल जी कि कम से कम 45 मिनट खातिर एके यही तरह छोड़ दिहल जी धीमा आँच क के, और मतलब कि ज़्यादा तेज़ आँच ना रखे के चाही, धीमा आँच पे एके बढ़िया से पाके खातिर छोड़ दिहल जी। 45 मिनट बाद एके हम ढक्कन हटा के दिखावतनी आप लोग के। ई देखी कितना बढ़िया हमनी के ई मतलब कि अच्छा तरीका से कुक हो गइल बाटे और अंदर तक ही पाक गइल बाटे। चाकू हम एमे लगा के दिखावतनी, देखी चिपकत नइखे, मतलब कि आसानी से निकल जाता। तो हमनी के ई मतलब कि नाश्ता बन के तैयार हो चुकल बा। देख सकेनी जा आप लोग। एकरा के का कइल जी कुछ देर ठंडा होखे दिहल जी। तो जब तक ये ठंडा होता तब तक हमनी के का कइल जा कि कढ़ाई में थोड़ा-सा तड़का तैयार कर लिहल जा। थोड़ा-सा रिफाइन तेल डाल दिहल जी। अब एइजा डाल दिहल थोड़ा-सा सरसों। सरसों के चटके दिहल जा। थोड़ा-सा डाल दिहल जा मिर्च। तो 2 गो एइजा हम काटल मिर्च डाल देतनी। कड़ी पत्ता भी डाल सकेनी जा अगर आप लोग के पास होखे। धनिया पत्ता भी डाल सकेनी जा। बढ़िया से मिर्च के चटके दिहल जा। अब एइजा हमनी के 1 कटोरी पानी डाल दिहल जी। अब एइजा हमनी के डाल दिहल जी 1 बड़ा चम्मच चीनी। चीनी आप अपना हिसाब से डाल लेब जा। अब एइजा डाल दिहल जी नींबू। नींबू निचोड़ दिहल जा एमे। अब एके 2 उबाल आवे तक छोड़ दिहल जा और बढ़िया से के उबले दिहल जा पानी के। तो देख सकेनी जा एइजा हमनी के तड़का बढ़िया से उबल के रेडी हो चुकल बा। एइजा अब गैस के बंद कर दिहल जी। अब हमनी के जौन ई नाश्ता बाटे ये भी पूरा तरीका से मतलब कि ठंडा हो गइल बा। देख सकेनी जा आप लोग और कितना स्पंजी बनल बाटे। ई देखी पास से हम आप लोग के दिखावतनी। ई देखी जा कितना बढ़िया शेप निकलल बाटे एकदम से, मतलब मार्केट जैसा दिखे में। ये ढोकला के साइज लागता, लेकिन खाए में एकर टेस्ट भी ढोकला जैसा ही लागी आप लोग के। तो चली जा अब एके कटिंग कर लिहल जा। एके ढोकला भी बोल सकेनी जा आप लोग और अपना हिसाब से एकर कोनो नाम भी रख सकेनी जा। तब एके कटिंग कर लिहल जा। अब एकरा के का कइल जी कि बीच से काट लिहल जा। तो अपना हिसाब से के काट लेब जा। तो देखिए फ्रेंड्स एकरा ऊपर हमनी के तड़का डाल दिहल जा। तो ये देखिए बचल चावल और बेसन से हमनी के ई ढोकला बन के तैयार हो चुकल बाटे। आज के मज़ेदार रेसिपी एकदम से यूनिक बाटे फ्रेंड्स। तो हमरा कहला पे आप लोग ज़रूर ट्राई करब जा और अपन अनुभव हमके शेयर करब जा। ये देखिए कितना स्पंजी और कितना टेस्टी हमनी के ई ढोकला बन के तैयार हो चुकल बा फ्रेंड्स।
तो एक बार हमरा कहला पे ज़रूर ट्राई करब जा। और एकरा के आप लोग धनिया के चटनी के साथ, पुदीना के चटनी के साथ और मूँगफली के चटनी के साथ भी खा सकेनी जा। जहाँ मूँगफली के चटनी बनल रहनी पहले से ही, तो एकरा के हम मूँगफली के चटनी के साथ सर्व करब। ये देखिए कितना मज़ेदार रेसिपी बा। तो हमरा कहला पे एक बार ज़रूर ट्राई करी जा, अपन अनुभव हमके शेयर करी जा। और अभी तक हमरा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले तो प्लीज़ लाइक, शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और ए वीडियो के भी अपना दोस्तों में शेयर करब जा। तो देख सकेनी जा शाम के हमनी के गर्मा गर्म नाश्ता बन के तैयार हो चुकल बा। तो आप लोग भी जाके के बनाई जा और खाई जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स कितना मज़ेदार रेसिपी रहला और बहुत ही कम समय में बन के तैयार हो गईला। तो तब तक खातिर बाय बाय। फिर मिल जी काल एगो नया वीडियो के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स, हमारे वीडियो देखे खातिर बाय बाय फ्रेंड्स।